जिंदगी सिर्फ हंसी खुशी के नाव नइ आय, ये एक संग्राम आय, जिहां हर दिन नई चुनौती सामने खड़ा रहिथे। कभू परिस्थिति अनुकूल रहिथे, कभू विपरीत। फेर श्री कृष्ण सिखाथे, डर मत, घबरा मत, परिस्थिति चाहे जइसन होवय, तें अपन कर्तव्य ला मत छोड़। मनखे जब कठिनाई देखथे, त पहिली चीज वो हार मान लेथे। वो सोचथे, अब मोर ले नइ हो पाही। फेर याद रख, हार परिस्थिति नइ देवय, हार मन के कमजोरी देवय। जेन मनखे भीतर ले मजबूत होथे, ओला बाहरी तूफान हिला नइ सकय। श्री कृष्ण के सबसे बड़ा संदेश आय, करम करत रहव, फल के चिंता मत करव। ये बात साधारण लगथे, फेर जीवन म लागू करना कठिन आय। हमन हर काम फल के खातिर करथन, नाम, पैसा, सम्मान, प्रशंसा। जब फल नइ मिले त निराश हो जाथन। सोच, किसान जब बीज बोथे, त वो हर दिन जमीन खोद के नइ देखे के फसल निकरिस के नइ। वो मेहनत करथे, पानी देथे, भरोसा रखथे। समय आने पर फसल खुदे उग जाथे। ओइसनेच तें घलो अपन मेहनत कर। अगर तें सच्चा मन ले काम करबे, त सफलता एक दिन जरूर मिलही। जेन अपन मन ला जीत लेथे, ओही सच्चा विजेता आय। सबसे बड़ा युद्ध बाहरी दुनिया म नइ, मन के भीतर चलथे। डर, आलस, संदेह, ईर्ष्या, ये सब भीतर के दुश्मन आय। जब तें अपन ऊपर भरोसा रखबे, त आधा रास्ता जीत लेबे। आत्मविश्वास मतलब अहंकार नइ, आत्मविश्वास मतलब अपन क्षमता ला पहचानना। जेन मनखे कहिथे, मैं कर सकथों, ओ मनखे धीरे धीरे सच म कर लेथे। जिंदगी म सब कुछ तुरते नइ मिले। आज बीज बोए, कल फल खाए, ये संभव नइ। धीरज रखे वाला मनखे हमेशा आगे बढ़थे। समय के संग सब बदलथे, दुख घलो, सुख घलो। अगर अभी कठिन समय चलत हवय, त समझ ले, ये स्थायी नइ आय। अंधियार के बाद उजाला जरूर आवथे। क्रोध बुद्धि ला नाश कर देथे, लोभ संतोष ला मार देथे। जब मनखे गुस्सा म फैसला लेथे, त बाद म पछताथे। शांत मन ले सोच, जेन मनखे अपन भावनाएं ऊपर नियंत्रण रखथे, ओही असली बलवान आय। मोला दिखावा नइ चाही, मोला सच्चा मन चाही। भक्ति मतलब सिर्फ मंदिर जाना नइ, भक्ति मतलब सच्चाई, करुणा, दया, सेवा। जब तें सच्चा मन ले भगवान ला याद करबे, त भीतर शांति मिलही। ये संसार म एके चीज स्थायी आय, परिवर्तन। समय बदलथे, लोग बदलथे, परिस्थिति बदलथे। जेन मनखे बदलाव ला स्वीकार कर लेथे, ओ दुख कम पाथे। बीता समय ऊपर पछताए के फायदा नइ। आज के दिन ला बेहतर बना, भविष्य खुदे सुधर जाही। जिंदगी बिना लक्ष्य के नाव जइसन आय, जेन दिशा नइ जाने। अपन सपना तय कर, रोज थोड़ा थोड़ा आगे बढ़। अगर तें हर दिन 1% सुधार करबे, त साल भर म बहुत आगे पहुंच जाबे। सुख आवय त ज्यादा उछल मत, दुख आवय त टूट मत। संतुलन रखे वाला मनखे ही स्थिर रहिथे। जेन मनखे परिस्थिति ऊपर निर्भर नइ रहिथे, ओ भीतर ले मजबूत रहिथे। सच्चा सुख दूसर के खुशी म हवय। जब तें दूसर के मदद करबे, त तें भीतर ले हल्का महसूस करबे। ईर्ष्या अउ द्वेष छोड़, प्रेम अपना ले। प्रेम म असीम शक्ति हवय। जिंदगी म चाहे कतको समस्या आवय, याद रख, तें अकेला नइ हस, तें कमजोर नइ हस, तें हार बर पैदा नइ होए हस। श्री कृष्ण के संदेश हा हमें सिखाथे, कर्म कर, धीरज धर, आत्मविश्वास रख, संतुलन बना, प्रेम फैला। अगर तें ये पांच बात ला अपन जीवन म उतार लेबे, त तें न सिर्फ सफल होबे, बल्कि शांत अउ सुखी घलो रहबे।